موقع پر یہ فرمایا گیا ہو کہ سننا جو عبادت، دیکھنا بھی عبادت، صرف کتابیں لا رہے قرآن کے تعلق سے علماء نے فرمایا قرآن یہ عظیم کتاب ہے، اگر مسلمان محبت سے دیکھے تب بھی ثواب ہے، اگر تلاوت کرے تب بھی ثواب ہے، اگر قرآن سنے تب بھی ثواب ہے۔ الحمدللہ جو لوگ قرآن نہ پڑھے ہوں انہوں نے اپنے 25 رمضان تک اپنے حافظ قرآن اپنے امام کے پیچھے مکمل قرآن کی سماعت کی سعادتیں حاصل کی، قرآن سننے کی سعادت حاصل کی تھی۔ بڑے خوش نصیب وہ لوگ ہیں۔ یہ قرآن عظیم ایسی کتاب ہے، اگر اس کا ایک حرف تلاوت کر دیا جائے تو فقہا فرماتے ہیں 10 نیکیوں کا ثواب رب عطا فرماتا ہے۔ یعنی قرآن یہ ایسی کتاب ہے، ایک حرف کی تلاوت کریں تو 10 نیکیاں آپ کے نامہ اعمال میں اللہ تعالیٰ فرماتا ہے۔ پھر اگر اسی قرآن کے ایک حرف کی تلاوت آپ رمضان میں کر دیں تو آپ کو یہ مسئلہ معلوم ہوگا کہ رمضان میں ایک نیکی کا ثواب 70 نیکیوں کے برابر عطا کیا جاتا ہے۔ اب آپ اندازہ لگائیں ایک حرف تلاوت کرنے پر غیر رمضان میں 70 نیکیاں ملتی ہیں۔ اگر کوئی مسلمان رمضان میں قرآن کے ایک حرف کی تلاوت کر دے تو کتنے 100 نیکیاں ایک حرف کی تلاوت کرنے پر آپ کے نامہ اعمال میں اللہ تعالیٰ فرماتا ہوگا۔ بلکہ بعض فقہا نے فرمایا قرآن یہ عظیم کتاب ہے، اگر تلاوت کی جائے ایک حرف پر 10 نیکیاں ہیں، 10 گناہ بھی مٹائے جاتے ہیں، 10 درجے بھی بلند کیے جاتے ہیں۔ اور آپ نے 1-2 حرف نہیں، آپ نے 100-200 حرف نہیں، 1000-2000 حرف نہیں، بلکہ تقریباً 3,20,000 15 حرف تقریباً آپ نے حافظ قرآن کے پیچھے سماعت کیا ہے۔ آپ اندازہ لگائیں رب نے قرآن سماعت کرنے کے صدقے میں کتنے لاکھ نیکیاں آپ کے نام اعمال میں اللہ نے درج جو 70 گناہوں کا عذاب اس کے نام اعمال میں لکھا جاتا ہے۔ وہ لوگ ہوش میں آ جائیں تو مسجدوں کے باہر بیٹھ کر تراویح میں شرکت نہ کر کے جو گپے ہانکتے نظر آتے ہیں، موبائل چلاتے نظر آتے ہیں، ذرا اپنے نام اعمال کے تعلق سے وہ غور کرے، اپنے گریبان میں جھانکے۔ اگر اللہ رب العزت اگر ایک نیکی پر رمضان میں 70 نیکی کا ثواب عطا فرماتا ہے تو وہی رب کائنات ایک گناہ کے عوض میں 70 گناہ کا عذاب بھی درج فرماتا ہے۔ وہ اللہ نے موقع دیا ہمیں اور آپ کو، یہ موقع ہمیشہ نہیں آتے بلکہ سال میں ایک مرتبہ اللہ نے رمضان کس لیے دیا ہے تاکہ اس کے حبیب کی امت بخشی جائے، اس لیے کہ اللہ ہم سے آپ سے عفت فرماتا ہے، اس لیے کہ ہمارے نبی اپنی امت سے بے پناہ محبت فرماتے ہیں۔ یہی تو وجہ ہے ہمارے نبی سرکار کائنات ہم سب کے گناہوں کو یاد کرتے ہوئے آپ کو معلوم ہوگا سجدے پر سجدہ کیا کرتے تھے، جب ہمارے گناہ یاد آتے تھے تو پوری رات قیام کیا کرتے تھے، مصطفیٰ کے پیروں میں ورم آ جاتا تھا۔ جب رب نے اپنے حبیب کو مشقت میں پڑھتے ہوئے دیکھا، مصطفیٰ نے فرمایا، اللہ نے فرمایا اے حبیب اتنا قیام نہ کیا کیجئے، آپ کا مشقت میں پڑھنا آپ کی رحمت کو گوارا نہیں ہے، آپ کے رب کی مشیت کو گوارا نہیں ہے، آپ کم قیام کیا کیجئے، آپ عبادت کم کیا کیجئے، اپنے کو مشقت میں مت ڈالیے۔ تو میرے نبی نے عرض کیا تھا اے رب کائنات جب میری امت کے گناہ یاد آتے ہیں تو دل بے قرار ہو جاتا ہے، نیندیں خراب ہو جاتی ہے، بے چینی کی کیفیت پیدا ہو جاتی ہے، مولا مجھے نیند نہیں آتی ہے۔ تو رب کائنات نے فرمایا تھا اے میرے حبیب آپ پریشان کیوں ہو، آپ کی امت کے گناہ کم ہے، تمہارے رب کی رحمتیں زیادہ ہے، تمہارے رب کی برکتیں زیادہ ہے۔ اللہ پر مصطفیٰ جانے رحمت نے عرض کیا مولا اس وقت تک مجھے آرام نہیں ملے گا جب تک ایک ایک امتی میرا بخشا نہیں جائے گا۔ تو رب نے فرمایا تھا وَلَا سَوْفَ يُعْطِيكَ رَبُّكَ فَتَرْضَىٰ، اے حبیب پریشان کیوں ہو، اطلاع دے دوں گا، اطلاع دے دوں گا کہ آپ بروز قیامت راضی ہو جائیں گے۔ تو مصطفیٰ نے عرض کیا مولا اس وقت تک راضی نہ ہوگا جب تک ایک ایک گنہگار امت کو بخشوا نہ لوں۔ اللہ نے رمضان کیوں دیا جانتے ہو؟
रमजान क्यों किया, कुरान क्यों किया? दो चीजें ऐसी हैं मेरे नबी के पहले नबियों की उम्मत को ना दी गई। एक रमजान दिया मेरे नबी की उम्मत को, पहले नबियों की उम्मत को रमजान ना दिया गया। एक सूरे फातिहा, जिसे अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन कहते हैं, ये सूरे फातिहा मेरे नबी के पहले नबियों की उम्मत को ये सूरे फातिहा ना दिया गया, बल्कि सिर्फ उम्मत मोहम्मदिया को रमजान भी दिया गया, सूरे फातिहा भी दिया गया। रमजान इसलिए दिया गया ये हबीब परेशान ना हो। अगर आपकी उम्मत ने अगर पूरा रमजान इबादत कर लिया, तरावी में गुजार दिया, तिलावत में गुजार दिया, तो हम तुम्हारी उम्मत के एक एक गुनाह को बख्श देंगे। अगर जहन्नम वाजिब हो चुकी होगी तो हम उन्हें जहन्नम से आजाद कर देंगे। इसलिए तो अल्लाह ने फरमाया अव्वलहु रहमतु व आखिरुहु मग़फ़िरतु व औसतुहु मग़फ़िरतु व आखिरुहु इत्क़ुन मिनन नीरान। यानी मुस्तफा जाने रहमत फरमाते हैं रमजान वो महीना है जिसका पहला अशरा रहमत है, दूसरा अशरा मग़फ़िरत है और तीसरा अशरा जहन्नम से आजादी का है। मुसलमानों, मेरे नबी फरमाते हैं जिसे रमजान अपने गुनाहों को माफ ना करवा सके उस पर अफसोस है, उस पर अफसोस है, उस पर अफसोस है। हमारे नबी ने 3 मरतबा इरशाद फरमाया, यानी जिसे रमजान मिले और गुनाहों की माफी ना करवा सके तो उस पर अफसोस है, उस पर अफसोस है, उस पर अफसोस है। और ये बात हकीकत है, रमजान वो महीना है कि सुबह भी जहन्नम से आजादी का परवाना, इफ्तार के वक्त भी जहन्नम से आजादी का परवाना, शहरी में भी अफसर जहन्नम से आजादी का परवाना, तरावी में जहन्नम से आजादी का परवाना। मुहद्दिसीन फरमाते हैं रब्बे कायनात रोजाना कई लाख गुनहगारों को रमजान के महीने में जहन्नम से आजाद फरमा दिया गया। क्या होता है जानते हैं? मैं आपको बता दूं, दोनों मस्जिदों में हमारे मदरसे वाले गाँव वाले मस्जिद, बाकी जब तरावी खत्म होती अल्हम्दुलिल्लाह में जाता हूँ, जाने के बाद बैठते वही जैसे अभी बताता हूँ चंदा आ जाता है। और अल्हम्दुलिल्लाह बाद लोगों को सवाल ये है खत्म में कुरान से पहले यानी चंदा कर दिया जाता है। हो सकता है आपके यहाँ यही रहा अपने कुरान से पहले तकरीर कुरान से पहले चंदा किया जाता हो, यानी कुरान उसके हर एक और अहमद पर डूबा हुआ है, इसकी कीमत कोई नहीं अदा कर सकता है। इस कुरान से कुरान देश के कुरान को कैसे दे सकते हैं? क्योंकि हर सुन्नी मुसलमान की ख्वाहिश होती है हमने कुरान सुना है, हम भर चढ़ के हिस्सा लेंगे। ये मुझे एजाज हासिल हुआ, अल्लाह ने मुझे मौका अता फरमाया कुरान समाप्त करने का, इसलिए मेरी ख्वाहिश है अल्लाह का कलाम मैंने मुकम्मल सुन लिया है, आप इसकी अच्छे तरीके से खिदमत करेंगे, वरना कुरान की कीमत कोई नहीं दे सकता है। और कुरान की कीमत तय करके यानी तरावी की कीमत तय करके अगर कोई तरावी भी बढ़ाए तो मसला सुन लीजिएगा, ये हराम हराम अशद हराम है, ये भी जायज नहीं है। आप तय करके हाफिज भी मत लाइएगा और तय करे कोई हाफिज तो उसे इमाम मत बनाइएगा, इसलिए कि कुरान खत्म और कुरान सुनाने की कोई कीमत नहीं है, दुनिया की कोई चीज नहीं बन सकती है, कोई नहीं दे सकता है। इसलिए कुरान की तरावी की कीमत तय करना या तय करके लाना ये दोनों हराम है, हराम है। अगर हाफिज कुरान की कीमत तय कर रहा है, तरावी की कीमत तय कर रहा है तो उसी में ले करना है, आप भी तय करके ना लाए। लेकिन कोशिश तो ये होनी चाहिए ना, हमने किताबें लालिका को सुना है, हमने अलिफ अल्हम्दुलिल्लाह अलिफ लेलानी से लेकर नास की सीन तक आपने कुरान के पीछे कुरान समाप्त किया है। हमारा फर्ज ये है हम हाफिज साहब की ताज़ीम करेंगे, तकरीम करेंगे। अल्लाह ने तो हमें अता किया है, अल्लाह ने मुझे मालिक निसाब बनाया है, अल्लाह ने इस्तिताअत दिया है अपने हैसियत के मुताबिक। लेकिन कुरान वो कुरान है जिसके बारे में फरमाया गया, जब चैलेंज किया था कुरान ने तो साहिब अलग बलगाए अरब को अपनी फसाहत बलागत
कुरान की तिलावत करता है, पैगंबर का कर्म देखिए, कुरान का फैज देखिए, कुरान किस तरीके से आपको नवाजता है। जिन जिन लोगों ने कुरान से मोहब्बत कर लिया ना, हजरत इमाम शाफई, अल्लाह अकबर, ये कौन है आप जानते हैं? इमाम शाफई, उनके ताल्लुक से गुफ्तगू होगी, बात लंबी चौड़ी हो जाएगी। इन्होंने एक किताब लिखा था और जब किताब मुकम्मल हो गई, अपने एक शागिर्द से कहा लाओ किताब सुनाओ, लेकिन कोई कभी ज़्यादती तो नहीं है। जब शागिर्द ने किताब सुनाना शुरू किया तो कई गलतियां उसमें निकली। इमाम साहब ने कहा कल सुनाना, फिर सलाह कर दिया जाएगा। जब दूसरे दिन लिखी हुई किताब के यानी तिलावत जब सुनाना शुरू किया, जब पढ़ना शुरू किया तो 10-20 गलतियां निकली। यानी कि इमाम शाफई ने अपनी लिखी हुई किताब को 70 मरतबा अपने शागिर्द से सुना था। हर मरतबा गलतियां कमी ज्यादतियां निकली नहीं, तो 70वें मरतबा इमाम शाफई ने अपने शागिर्द से फरमाया इस किताब को छोड़ दो, मेरे लिए वही किताब काफी है जिसका ऐलान है किताब इसमें कोई शक और शुबहा की गुंजाइश नहीं है। मेरे अमल के लिए रब का कलाम कुरान मजीद भी काफी है। कुरान का ऐलान है, ये लोगों के लिए हिदायत है, मुत्तकीयों के लिए हिदायत है। जिन्होंने कुरान से मोहब्बत कर ली ना, हज़रत इमाम शाफई का नाम आया, उनका जिक्र हुआ। आप एक वाक़या सुनिए, तकरीर को खत्म कर रहा हूँ। ये कुरान वज़ीम किताब है, जिसके बारे में शक और शुबहा की गुंजाइश नहीं है। देखो तब भी इबादत, सुनो तब भी इबादत, पढ़ो तब भी इबादत, जिसमें न शक है, न शुबहा है, न कमी है, न ज़्यादती है। इमाम शाफी फरमाते हैं, एक मरतबा में हज के लिए गया हुआ था, तो मैंने क्या देखा, मेरे इलाके का एक नौजवान जो गैर आलिम था लेकिन मुत्तकी परहेजगार था। बड़ी तवज्जो के साथ सुनिएगा, मुत्तकी परहेजगार था। उसके तक़वे की शोहरत चार जानिब थी। लोग उसके तक़वा और तहारत के यानी तारीफें किया करते थे। हज़रत इमाम शाफई फरमाते हैं कि मुझे मालूम हुआ इलाके का बड़ा आबिद शख्स यानी हज के लिए आया हुआ है। इमाम शाफई ने तलाश करना शुरू कर दिया। इसको थोड़ा सा सिखा दिया, इसको डालना शरीफ पढ़िए। जैसे मैं उनके